नशे में तुम, नशे में हम, किसी का अब हमें क्या गम। बाबू। हाँ, सर। बाबू, खड़ा हो ले, पड़न लाग रहा। हाँ, मैं ठीक सूं। तू के मान रहा है? मैं बूढ़ा हो लिया, हाँ? काम पर नहीं गया आज? बाबू, काम पर तो चल जाऊंगा, सवेरे पहले पी के आ गया, थोड़ा बहुत सोच तो लिया कर। तो पैसे लेगा? तो पैसे भी मिल जांगे, मन्ने नू बताओ, सवेरे पहले क्यां खातर चल गए उठ के घर तै? तू काम पे क्यों नहीं गया? हैं? मेरा कत्ती खाए जाओगे तुम माँ बेटा बैठ बैठ के। कमाऊं मैं, उड़ाओ तम, कमाऊं मैं, उड़ाओ तम। मशीन हो गया मैं पैसा की, हैं? बाबू, सवेरे पहले कलह नहीं करया करे, जब पड़ोसी देख लेंगे, ठीक कोनी लागे। चल आराम तै। वो छोरी कित है? छोरी भीतर होगी, कित जागी छोरी? वो कॉलेज में कोन्या गई? बाबू, टाइम तो देख ले, 8 बजे हैं। फिर 8 बजे तो के होया? है कित वा? बाबू, थोड़ी बहुत तो शर्म कर लिया करो। अरे शर्म तम करो रे, हैं? अरे तमने सारी की सारी कमाई का बाटा ला दिया। ए छोरी, आप। बाबू, किस तरह बोलण लाग रहे हो? किस तरह बोलण लाग रहा हूँ? बाप सुथरा, बेदखल कर दूंगा। ए छोरी, नहा धो के कित भाज के जागी, हैं? बाबू। फूक दे इनके नापां ने, अगला दिन तेरे झोला छींटे का, इंदिरा गांधी बनेगी के? तेरी माँ रांड ने करा रखा सै नाश। कड़ै लावै है यो पैसा? आए महीने 3000 रुपये, हैं? भीतर वाले। जा खुशी, तू कॉलेज की तैयारी कर ले। बाबू, एक बात बता मन्ने, इस चीज तै परेशान होकर तो माँ जा ली, इब यो दूसरा ब्याह करके तो माँ लेके आया, और इब्बे भी वे लक्षण हैं थारे। फिर? अरे जा ली तो मन्ने भेजी थी, अपने लखणां गई। मैं के लिया दूसरी, करो मेरा के करोगे? हम के कर सकां हां बाबू, दिक्कत तो या है ना सबतै बड़ी, मैं किमे कह कोनी सकता तन्नै, क्योंकि तू मेरा बाप है। अर या गलती सबतै बड़ी हो रही है कि मन्नै जन्म ले लिया तेरै, ना जन्म लेता ना मैं तो सबतै बढ़िया रहता। मन्नै शर्म आनी चाहिए। छोरी बाबू इतनी सी थी वा, कम से कम उसके बारे में तो सोच ले, के बीतती होगी उसके ऊपर। इसी बात बोल दी 2 मिनट में। बाबू का भी कसूता काम हो रहा है रोज की रोज। बता, ये फिर सवेरे पहले टल्ली होकर आ गया, कहो तो फिर वाही लड़ाई। बाबू, दर्द होवै मेरे उरे, मन्नै भी दिखै मैं, मेरा बाप आगे बोलण लाग रहा, पर के करूं, यो गाम राम थूकेगा मेरे ऊपर। अरे मेरा बेटा, अरे के हो गया रे, थोड़ी मैंने पी ली। अरे तेरा ताऊ सै ना वासिंग, अरे उसका पोता होया है, जो बोला बनवारी, आज थोड़ी बार का टाइम दे दे। अरे पुराना यार दोस्त। तो पोता होया तो बाबू, उसनै शर्म आनी चाहिए। सवेरे 8 बजे कौन प्यावैगा बिठा के? कोना पीऊं, कोना पीऊं। उरै नै आ जा बैठक में। अरे कोन्या पड़ूं, छोड़ दे मन्नै, छोड़ दे मेरा पांडा, छोड़ दे तू। खुशी, क्या हो गया? बाबू बाहर मेरे नै के के कहण लाग्या। मैं सारी सुणूं थी, तू टेंशन ना लिया कर। बाबू का तो रोज का काम है, वो स्याणे माणस कह्या करै नै, जिसकी उतरगी लोई, उसका के कर लेगा कोई। भाभी, देखे ना, मैं तो ऊपर तै नहा धो के आई थी, आके सवेरे पहले ही नू बोल्या, अक इंदिरा गांधी बनेगी पढ़ के। तेरे ती कह दिया ना, ना चिंता करे। अरे इब्बे तो तेरा भाई बैठा है सब किमे संभालन नै। बाबू का के है, सवेरे पी लेगा, थोड़ी देर पाछे फेर नू कह देगा, मन्नै तो किमे कोनी कह्या। इसकी ना भड़क लेवै, अर तू नै सिर्फ अपनी पढ़ाई पे फोकस राख, हमने तेरे पे पूरे गुदड़े लाद राखे हैं। भाभी, नू बताओ, नू फोकस होवै है, जब कॉलेज जाण ही नाटदे हैं तो? बाबू के नाटे तै के होवै है, अर क्यां नै सुणनी है बाबू की? तेरा भाई खुद छोड़ के आवै है ना तन्नै कॉलेज में। सिर्फ तेरे भाई की कहेड़ी बातां पे चाल, बात खत्म। बाबू का के है, पिया पाछे तो नू कह देगा, अक कोनी जाणा कॉलेज, अर उतर जेगी ना, जिब नू कहेगा, अरे बेटा, तू कॉलेज नहीं गई आज? फेर उसा का उसा। ना रोवै, जा, तू अपनी पढ़ाई कर, मैं इतना खाणा बना दूँ, हैं? ठीक है भाभी। बालकां का कति जेवड़ा बांध दिया बाबू ने। होगी नींद पूरी तो। तू कित पां ठा री थी? कित्ते ना, तेरे घर के काम तै फुर्सत लागे है मन्ने? घेर में जा रही थी मैं। रोटी कौन बनावेगा फिर? मैं बनाऊंगा? अच्छा, आज तक रोटी तन्ने बनाई होंगी। बहू भी सै घर में, अर वा छोरी भी सै। मन्ने के बेरा तम के करो हो, थारे टाइम का बेरा ना, कोड बे सो हो तम, कोड बे उठो हो, टाइम पे टूक तो ही नहीं दे सकते। हट, के घर बासा है यो? बेरा उसने होया करे जिसने होश हो। तेरे सवेरे का बेरा ना, सांझ का बेरा ना। सवेरे पहले इतनी पी ले है कि सांझ दिखाई देवे सै। अर तेरे थोड़ी बहुत शर्म बच रही हो ना, तो डूब के मर जा किते। शर्म तो आंदी कोनी होगी। सवेरे 8 बजे पी के आ लेवे तै। के बोले अर तो छोरी ने? के छोरी थी, के कह दी मन्ने? छोरी के डले मार दिए। अर रही शर्म की बात, तन्ने आवे शर्म? उमर देख, लीप पोत कै थोबड़े ने, कित भाज के जागी, या लाल लिपस्टिक, खून पीणी डाणे की तरियां तू आके बैठ गई मेरे स्यामी। टाइम पर काम नहीं कर सकती तू? अरे बात। फिर जीवे सै, कुण सा मर गया? दुआसड़ा बाज गया के तेरे ऊपर? मार दे फेर, कर देगी एक दिन यो काम भी, जच्चे सै। फालतू बोलने की तो जरूरत ना सै। नू देख ले, घर में स्याणे बालक सै। अर बहू भी आई है तेरे। तो कोई बात ना, जब के हो गया, सारी बार तू है ना राशन पानी लेके अर टाइट पे मत बैठ जाया कर मेरे। दो घूंट पीऊँ सूं, किसे के बाप के पैसा की पीऊँ हूँ अर अपने पैसा की पीऊँ हूँ। कर्जा लेके बड़ा हो तेरे घरां, कदे तू मन्ने नाली में ठा के ल्याई हो, किसे का उलाहना घर ना आया हो, जब तू कह सके सै। हाँ स्याणा, बात तो तू सही कह सै, पर नू बता, जब तै यो छोरा बड्डा होया सै, आज तक कदे कमा के देख्या तन्ने? मन्ने 4 साल हो गया आड़ै आई ने, मन्ने तो कदे काम करता ना दिख्या। दो ही काम आवैं तन्ने सिर्फ, पीणा अर घर में कलेश करना। कलेश करूँ हूँ ते के करूँ, हैं? तू है किसे दीन की हो ना, अर तब मन्ने पीण की कोई जरूरत कोन्या पड़े, फालतू बोलण लाग रही है, ठेका का ठेका। मन्ने ऐसा के कर दिया? और तू खाए जा गचर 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 गचर, टाइम पे काम भी ना करे, तेरी नाड़ काट के थोथ बना दूं ना, ते भीतर कई मण अनाज आ जा तेरे मां। जितना मैं खाऊं ना, उतना अपना बाटा काम कर ल्यूं सूं। तै के करे सै, नू तो बता दे मन्ने एक बार। अर मन्ने बसा दिया होगा तेरा आके ने, ना पहलड़ी तो मर भी गई थी, नहीं तो तू नू रोवै जणू 12 बजे के बाद कुत्ते रड़ाया करे। रहण दे ने, क्यों फालतू बात करण लाग रही है? माथा खराब ना करे, भीतर ने हो ले, अर दो घड़ी मन्ने पढ़ लेण दे। हाँ, पढ़ के सो जाए तन्ने, सांझ ने उठ के पीण चला जाइए यार। ना तन्ने नू चिंता के छोरी कॉलेज में जावे सै, उसने खर्चा पानी चाहिए, ना तेरे नू मतलब बहू बेटे भी आ रहे सैं घर में। के चाहिए छोरी ने? अर क्यां का खर्चा चाहिए? छोड़ देगी पढ़ाई लिखाई ना, फूक दे ठा के, इसी वा कलेक्टर कोन्या लागे। पढ़ा लिखा के के बणा लेगी उसने? ब्याह था करी, एक महीने भीतर कर दूंगा पार। सारे तेरे इसे बाप हो ने तो छोरी जन्म लेना छोड़ देगी। तू रहण दे, तू भीतर ने हो ले, तेरा एक मारूंगा गुद में, रैपटा भीतर पड़ेगी सीधी जा। मेरे जूते में दाल घाल के पिए जाया कर, फालतू मत बोल्या कर, समझा दिए तेरे ती कई बार मैंने। मारना तेरा लास्ट हथियार सै, और कुछ ना आता तन्ने। चली जा ने, अड़ै गाल में छड़ूंगा ना तन्ने गेर के। ए, रांड किते की, ले पाछे पड़ जा। ममता है? हाँ माँ। ए ममता, आड़ै बैठी बेटा। हाँ, आ गए। हाँ, चाय बना दूँ? ना। क्यों? क्यों गया माँ? इब के कह दिया बाबू ने? तन्ने बेरा कोन्या तेरे बाबू का? माँ, बेरा तो सै, फिर के कहवै है इब? के कहवै के, कलेश करता हांडे जा सै। और आज तो खुशी ते भी इतनी भूंडी सुणाई इसने। माँ, खुशी रोवै थी सबेरे। बोले भाभी देखिए, बोले नू कह के इंदिरा गांधी बने, के नू बने, पर बाबू का के करां माँ, हैं? के बताऊं बेटा, मेरा आप जी दुखी कर रख्या इसने। ना नू देखे भाई, स्याणी छोरी हो रही है, तड़कै ने भाई बात है, ब्याहणी है, कड़े रिश्ता देखण जावां, के कहवां? बाबू ने नू फुर्सत कोनी, 24 घंटे पी के टुन्न होया रहवै। जै कोई घरां देखण आ जे, तो इसका नू भरोसा कोनी, कोसे ठेके पे पड़्या पावै। तेरे बाबू ने इतनी फुर्सत हो ना, तो पीण की टाल मारे। माँ, मेन बात सै चिंता कोनी है, अर नी घर का बूढ़ा बडेरा माणस है ना, नू कह्या करे, घर की चाबी हो है, उसने तो इतना ध्यान रखना चाहिए। अब कोसा बालक कड़े जावे है, के करे है, दाब तले रखने चाहिए, पर ये तो किसे का ही कोनी। चिंता ना करे बेटा, मेरी जड़ इतनी कट गई और कट जेगी। माँ, के करां? कट तो जाएगी, फिर या के काटने में काटनी हुई, या तो धक्का लगाने वाली बात होगी, हैं? ठीक सै, तू चिंता ना करे। पर माँ, मैं तन्ने कहूँ हूँ, देख के कड़े ढंग का रिश्ता, अर खुशी के पीले हाथ कर दियो। ये छोरी का ने जमा सूखदी जा है या दिन भर दिन भर। बेबे, जिसका बाप इसा लिकड़िया हो ना, वो बालक सूख्या ए करे। और तू ठीक कह सै, रिश्ता किते ढूंढ लेवां इसका। माँ नू है, कड़े ढंग के घर में बिकगी तो आपां भी नू सोचां इसा बालक देख ले, जो आगे इसने पढ़ा दे, हैं, पढ़ लिख के बालक अपने पैरां पर खड़ी हो ज्या। या दुख तो आड़े नी सै। नू कहा करे, बेटी के शौक बाप के जितने पूरे हो ना, उतने अगले घर में ना होया करे। ए माँ, कोई भाग आला हो ना, सारे शौक पूरे कर दे हैं, पांचों आंगली एक सार ना होती। ठीक है, तू चल, आण दे आज विक्की ने सांझ ने, बात करांगे इस बारे में। और के, न्यू है जितनी अपणा पै पढ़ाई गई वे माँ पढ़ा दी, यो अपणा घर बार की हो जे, चिंता खत्म हो गया। न्यू कह्या करैं सुवासण छोरी है ना, बारणे आगे तो सुख शांति, उड़ै जे ना उस बरगी रीस ना होती। घणी चिंता ना करे, छोड़ इन बातां ने। मैं नहा ल्यूँ हूँ, घेर मैं तै आई सूं। सारे देख, गोबर में पावर। कोई नी माँ, थम गेर ल्यो गात पे पाणी, अर मैं ले थारे खातर दो चार रोटी सेक द्यूँ ताती है। ठीक सै बेटा, बणा ले। परथे तो मैं इस छोरी के इसे करा दूं, जो आज तक कदे किसे ने ना कराया हो। जिंदगी खराब हो रही सै, पर मैं भी के करूं, मजबूर सूं। एक तो अपणी कोख का पालो अर एक बिराणे खून नै पालो। मैं जिंदगी खराब कर ली खुद की। ठीक सै करिए, कोई बात कोनी, आ जाइए। सुणा है, के बात, जाणा कोनी आज? क्यों, जी कोनी लागदा? जी तो लाग रहा है। कह ना जाणा कोनी। एकला जी लगाए काम कोनी चालै, कमाई तै पार पड़ेगी, घरां बैठे नहीं। बात तो सही है तेरी यार, कमाए बिना पार कोनी पड़े। जब ही तो हर मैं कहूँ थी, मन्नै माँ आगे भी जिक्रा करया था, बाबू का यार रोज का काम हो रहा है, पीणा, किमें हो बोल देणा, ना माँ देखे नी, ना बेबे ने देखे नी, किमें हो कह दे है। पर मैं न्यू सोचूं थी, न्यू तो सारा सिस्टम ठीक सै, खुशी का देख ल्यां कड़े रिश्ता, कर द्यां हाथ पीळे। तेरा खोपड़ा खराब सै के? बावली हो रही है तू? किसी बात करे है? अरे यार, वो बालक सै बे, कॉलेज में सै, उन्नै पढ़ाई पूरी कर लेण दे, फिर कर देंगे ब्याह। सारी जिंदगी ब्याह करण की तो यार। मेरी बात सुन, उम्र की तो देख हो ही रही है, न्यू तो गात सारी उम्र कोनी घालै टाबर, हैं? देही की हळवी सै, बस या ही बात होगी। अर पढ़ाई लिखाई, न्यू बता, पढ़ाई लिखाई में के वो कर रही है बेचारी? उसका दिमाग घणा है पढ़ाई में, लेकिन बाबू ने है ना सारा पजल कर राख्या उसका दिमाग। तो मन्नै उस तै कह राखी है, तू बाबू की टेंशन ना ले, सिर्फ फोकस पढ़ाई पर। टेंशन करण तै ना होती। मेरी बात सुन ले ममता, ज्यादा बकवास ना करे, ठीक है? तन्नै कर ली जै, होगी तेरी बीएड ब्याह के बाद। वाह तो बात तो ठीक। फिर यार, ब्याह के बाद बेरा ना आगे किसे मिले, करवावां नहीं करवावां, पहले कह दे करवावांगे पढ़ाई, बाद में जाए बाद नाट दे, के कर लेंगे आपां? फिर आड़ै बाबू थोड़ी वो कर रहा है, कोनी जाणा कॉलेज में, छुटवा दो पढ़ाई। बाबू खुद पढ़ण दे के? अरे बाबू का तन्नै बेरा यार, बाप दो घूंट भीतर गई तो राजा बन जाए है, वो बाहर लिकड़ दे फिर वो फिर उसा हो जाए। कोई बात कोनी, मन्नै तो कहणा था, वो थारे कानां में को काढ दिया, आगे थारी मर्जी सै। हाँ, तो टेंशन ना ले तू। और टिफिन पैक कर राख्या है, जांदा हो तो वा बता दे, ना जांदा हो तो उरे ले दूं। के चाहवै है, कमा खाण देगी कि नहीं? सारा देश ही कमा के खावै है, आपां भी कमा के खावांगे, और के मांग के खावांगे? कह तो दे 2 मिनट में, जाणा है कि नहीं जाणा? नहीं जाऊंगा ना, एक दिन में पसीने आ जाएं सारे के। हद होगी, गर्मी का टाइम होगा तो पसीने तो न्यू भी आवेंगे और न्यू भी आवेंगे। सुधर जा, सुधर जा, खड़ी हो ले। सवेरे पहले नहीं कह, बेकार सा। ये फिर बैठ गया, कुकर सै। अरे यार, रुक जा यार, कि थोड़ी बहुत देर लेट चल जाण दिया करो कदे तो। ठीक या सै। धक्के मारने की लागी रह, सवेरे पहले लिकड़ जा। सुहावता है कोनी घर में, बेरा नी के। पहले आध घंटा लेट हो। ना, ना, बाहर गांव में बैठा हूँ, तो बाट देखूं, थारी जगह बताई थोड़ा ये। ठीक है जी, आ जाओ जल्दी। अरे, सुणा दे। बढ़िया दीपक, किसनै बुलावै है? अरे, एक डील करी थी यार, वा मैडम जी आवै थी। किसा बिजनेस चाल रहा तेरा? बिजनेस भाई, तेरी बुलेट तै भी तेज चाल रहा है, तू बता। अरे, हमनै के मोरनी के भाठे मार राखे हैं, हमनै भी काचे कटवा दे। भाई साहब, गांधी का खेल है सारा, गांधी फेंको, तमाशा देखो। तू फेंक दे भाई, तेरे काचे कटवा दूंगा भाई मैं तो। अरे, सारा रोला तो यो है सै, जै गांधी जेब में हो ना, मैं के बुलेट पांडू। तो फिर के तू स्कॉर्पियो लेगा? स्कॉर्पियो नहीं, फॉर्च्यूनर। हल्का में ले रहा है के तेरे भाई नै? अरे हल्का में तो को ले रहा, तेरी फॉर्च्यूनर पक्की। तू मन्नै एक डील दुआ, 30% तेरा। भाई, इसी हराम की कमाई हमनै कोनी खाणी, ये हाथ जोड़े। हराम की कड़ै सै, मेहनत लागै भाई साहब, चौगरदे तै डर रहे है। भाई, डर तो रहेगा, क्योंकि थम मोटा पीसा छापो हो। अर मेरे तो न्यू समझ में ना आंदी, आ स्कूटी पे कुकर है तू, तेरे तो नीचे गाड़ी रहा करदी। अरे तो गाड़ी के नंबर थाने में सै यार, वहाँ कदे पकड़ ना ले। फिर यार, तेरी तो जान पिछाण भी अच्छी है, छुटवा ले। इसा टाइम पर जान पिछाण काम कोनी आवै भाई। पीसा भी सै। अरे तो उन तै दूंगा, इस तै बढ़िया मन्नै कहूँ तै ले ले एक फॉर्च्यूनर। तन्नै के जा है यार, एक फोन तो करणा है मेरे कने। मैं तो ले लूंगा, मेरी छोड़ तू, तेरी बता ना। तू तो इतनी मेहनत करण लाग रहा है, इतनी डील करण लाग रहा है, फिर भी तेरी इतनी कोन चाल लगे। एक मिनट बोलिए ना। हाँ मैडम जी, यो के मतलब होया? ये मैं कोनी आऊँ उड़ै। ठीक है, ठीक है। यार पहले आड़ै बिठाई राख्या, इब न्यू कह पुराणा ठिकाणा पै आ जा, मेरे पाछे पुलिस नी लाग रही है। भाई, मैं तो चाल्या। मैं तो तेरे पाछे थोड़ी लाग रही सै। भाई, गेली रहूं, बैठा हो तेरे, के बेरा मेरे पीछे ही लाग जाए। ठीक सै ताऊ। मैं तो अड़बादा दूर रहा करूँ भाई। तो पीसा भी चाहिए, अड़बाद भी दिक्कत ना। ए, किसे कोन हम तो रहे। आए, के करे थी? बिमला, आजा बेबे, बैठ जा। आगी बेबे, तू तो आ कोनी, तने टेम कोनी मिले के आण का? हाँ, घर के काम तै फुर्सत मिले है, तो तेरे धोरै आऊँ मैं। फुर्सत ना के, तो बहू भी आ रही सै। फिर बेबे, बहू आ रही तो अकेली तो काम करवाए जाऊँ, किमे मिल बांट के काम करूंगी, जदे उसका जी लागा घर में। अर तन्ने तेरे देवर का बेरा ए सै, उसने पीण तै फुर्सत कोन्या, कौन मर रहा है, कौन जीवे है, वो तो बेबे अपनी मस्ती में मस्त है। मस्ती में मस्त है। बेबे, तू तो पागल की पागल ए रहवेगी। तेरे तो मेरली बात दिमाग में ना आंदी। ए, मैं तन्ने नू समझाऊं सूं, पहलड़ी थी ना, न्यू आंगली पे नचाया करदी सारा कुणबा ने, और उसी ए बन जा। ए बेबे, थोड़ी आराम तै बोल ले, भीतर बहू सै, के सोचेगी? हाँ, इब तो बहू तै भी दब के रहिए। ए जा परे नै, वे मोटापा तले दब रही सै, खा खा रोट। अकल नाम की चीज कोनी तेरे में। खेंच के ले सारा कुणबा ने। बेबे, घर बसाणा सै, मन्ने करणा के है, नू तो बता दे। घर नू ना बस्या करे, मुट्ठी में ले सारा सौदा नै। आए बाण, बात तो तू सही कहवै सै, फिर न्यू किस तरह मुट्ठी में ल्यूं मैं इन्ने घर क्यां नै? तेरे में दिमाग नाम की चीज कोनी, चार रोटी एक टेम में खावै सै, अर खा के नुए गोबर करे तू तो। ए किमे दिमाग लगा ले, सारा कुणबा मुट्ठी में लेणा यो है, अपनी चौधर चला। ए मन्ने के चौधर चला के करणा सै, दो रोटी खाणी सै, बहू बेटा का घर सै। फिर बहू बेटे का घर है तो तू भी तो इसे घर में ब्याही आई थी, दोष जमा के रहा कर। ए बेबे, छोड़ इन बातां नै, और बता, तू ठीक सै ना? मैं तो ठीक सूं। और रही बात मेरे देवर की, बेवड़ा सै, पी के दारू पड़्या रह, पड़्या रहण दिया कर। क्यों घणी टेंशन लिया करो उसकी। और पीया होया आदमी का तो के काबू करना, उसने तो किस तरह काबू कर ले। और पी लेने को थोड़ी सी, और पिलसण आण का टेम है ना, सारी खोस लिया कर, एक आना ना छोड़्या कर। अर नू करया कर, पिलसण ल्यावे ना जब गोज में एक आना ना छोड़्या कर, सारी गोज ने खाली कर दिया कर, कित तै पीवेगा? हे बिमला, तन्ने वा बात सुणी सै, यारां नै यार भतेरे, घरां नहीं तो बाहर भतेरे। पीणिए का कोई ठोड़ कोन्या, के बेरा कड़े कौन मिल जाए पीणिया। आए, पीणिया तो पिए जागा, उन बातां तू छोड़। मैं नू कहूं थी, इस छोरी के पीले हाथ कर दे ना। आए, पीले हाथ तो कर द्यूं, रिश्ता भी ढंग का मिलना चाहिए। ए बेबे, मैं रिश्ते के काम करूँ हूँ और रिश्ते खूब कराऊँ हूँ, करवा दूंगी रिश्ता। एक ते एक बढ़िया ले रिश्ते। बेबे, छोरी खातर कोई ढंग का ही ढूंढिए। हाँ, पीणिया खाणिया ना हो कोई। ढंग का, खूब। वो कह्या करे ना, बाप तै तो दुखी थी ये छोरी, कदे आगे भी दुखी हो जाए ना। किसी बावली बात करे है। ठीक सै बेबे। हाँ, इसे बढ़िया रिश्ते करवाऊँ हूँ मैं, आज तक उलाहना ही कोनी आवे। तगाजे तै कर ले ममता। ए माँ, बण ए गया बस, रोटी रोटी रह रही है। रोटी ना बनानी, पूरी बना लिए। पूरी बनावां? हाँ, मेहमानां के आगे अच्छा ना लागता। चलो कोई नहीं, पूरी बना दूंगी मैं तो। आटा गूंथ दिया मैंने, खुशी नहा ली कि ना नहा ली? नहा री है माँ। भाभी। हाँ? मैंने आपसे बात करनी थी। अच्छा। ए, तू बात बाद में कर लिए, पहले जाके नहा ले। माँ, कोई बात कोनी, सौ बात हो बालक की। तू जा, हाथ धो लो थम, मैं इतने चाय बना के ओड़े दे दूंगी थमने, हैं? ठीक सै बेबे। हाँ, बता। भाभी, नू बताओ, माँ तो बावली हो रही है मेरा ब्याह कराण में। थम तो मना कर दो, इबे मन्ने पढ़ लेने दो। खुशी, जब बेटा बात पढ़ाई की है ना, तो हम अगले तै पूछांगे पहला। जब अगले पढ़ावें लिखावेंगे ना, तो ये रिश्ता करांगे। नहीं इसी है ना, तू बोझ कोनी म्हारे पे। भाभी, के बेरा अगले पढ़ावें ना पढ़ावें। क्यां तै कोनी पढ़ावेंगे, अपना कोई फंस कोनी रही। जे अगले हाँ भरेंगे ना पूरी तरिया कि हाँ जी हम पढ़ावांगे, तो ये तेरा भाई रिश्ता करण देगा, नहीं कति साफ नाट जावांगे। देख लो भाभी, मेरा तो जी है ना। देख, ब्याह खातर कोई बालक नू ना कह्या करे कि मेरा ब्याह कर द्यो, ये तो घर के बड्यां ने देखनी पड़े है। अक इब बालक। पानी पूरी लिया मैं आगे। आई। देख लियो भाभी, संभाल लियो थम। कोई बात कोनी, तू जा, कपड़े बदल ले, ये पैर का हड्डी जागी के। देखो जी, छोरा तो हमने देख लिया है, बढ़िया पढ़ा लिखा छोरा है, बढ़िया नौकरी लाग रहा जी, और जी छोरी मौज करेगी। बड़ी अच्छी बात जी, हम भी न्यू चाहवां सां। अर देखे हमने पढ़ा दी, लिखा दी, होशियार सै म्हारी छोरी जी। अर म्हारा तो यो रिश्ता निगाह में आ गया है, बाकी आप देख लियो, जब पढ़ा चाहे, अर तो पढ़ा लियो आगे। न्यू है जी, ज्यादा ब्योंत तो है कोनी जी म्हारा। अगर थारी कोई डिमांड हो तो वो बता दो हमने। देखो जी, कोई डिमांड कोनी म्हारी तो, ठीक है, हमें ना बढ़िया परिवार मिल गया, और क्या चाहिए? अरे मन्ने तो दे दे भागवान। ले लो जी, ले लो, ले लो भाई। ना ठीक सै जी, हम तो देखो कोशिश कर सकां सां, जन्म मरण अर लगन ये तो भगवान के अधीन बात हो है। हाँ, हम न्यू चाहवांगे वो रिश्ता हो जा, आगे इनकी जोड़ी पार उतर जा। बाकी जी देखो, या बेटी सै, पढ़ा दी, लिखा दी। हाँ, घणा हाँ ब्योंत मेरा सै कोन्या, एक छोरा है, जो कुछ सै आपके स्यामी सै, इतना जरूर कर दूंगा, बारात आवैगी, बारात नै राजी कर दूंगा, खाण पीण में कोई कसर नहीं घालूंगा। जी, म्हारे तो एक ए लाडो कोडो है, बहुत नाजां तै पाली है मन्नै या, पर कदे इसतै कोई गलती हो जाए ना, तो मारियो पीटियो मत, धोरै बिठा के समझा दियो। आंटी जी, आप ही बता दो ना। हाँ, किसी बात करे है बाण? मैं बीच में खड़ी हूँ ना, तो तन्नै क्याहें की चिंता ए कोनी, राज करेगी तेरी बेटी। अरे भाभी, एक बात बताऊं, मैं तो न्यू चाहूं था, अक भाई कोई नशा पता करणिया ना मिल जाए जी। म्हारे खानदान में आज तक किसी ने कोई नशा ही नहीं करया है। हमने म्हारे मन का मुताबिक रिश्ता मिल गया जी, बाकी आगे जाणै बालक अर उनका जाणै भाग। मैं न्यू कहूँ था जी, छोरी थोड़ी पढ़ाई में होशियार है, और अगर हो सके तो इनतै बात कर लियो जी एक बार, अगर आगे पढ़ा दे तो बहुत बढ़िया बात हो जाएगी। या गारंटी मैं ल्यूँ हूँ जी, आगे छोरी जत्ती चाहवैगी ना, जत्ती पढ़ावांगे। मैं इनके घर का तो बात कर लूँगा। ठीक है जी। और पक्का छोरी नौकरी लागेगी जी, फार्म फूर्म भरती रहे है, इब नौकरी लाग जाएगी, अफसर बन जाएगी जी, उसमें आपकी ए शान सै। या तो बढ़िया ए बात है जी। और अगर तमने किमे बालक तै बात करनी हो, आपने करनी हो तो कर लियो। ना जी, कोई ना बेटा, कति संकोच करने की कोई बात नहीं सै। म्हारे टाइम के मोर थे, तम बालक सो। अगर जे चाहो, मन में कोई भी बात हो, मेरा बेटा बूझ सके है। ना जी, भाई ने कर ली ना बात, फाइनल है जी। बेटी, तन्ने के मैं बूझो ना, कड़ै गई, जा ली। कोई बात ना, ले बहू, पसंद सै ना बेटा लड़की? हाँ जी। बस तो लड़की। छोरा तै बात करनी हो तो कर ले जी। ना जी, सब बढ़िया है, ले रोटी लगा दे जा। हाँ, लगा दे बेटी, जा। रोटी तो रहने देते जी, खा के आए थे। ना, न्यू होया करे के बेटा। अर जी कोई मुहूर्त तारीख देख के, अर बेरा घाल दियो, हम अपनी ओर तै बढ़िया काम करांगे जी, आगे मालिक की मर्जी। चलो ठीक है जी, हाँ। ठीक है जी। अच्छा बेटा, खुश रहो। हाँ, ताम भी दिखा लियो, ये भी दिखा लेंगे। हाँ, ठीक सै भाभी, राम राम। ठीक सै, राम राम। ठीक है जी। ताऊ राम राम। अरे राम राम अनिल, ठीक सै बेटा? हाँ बढ़िया ताऊ। बहुत घणे दिनां में दिख्या। ताऊ नौकरी का काम में इसा है, मैं तो बाहर ही रहूँ, आपने बेरा है। इब आया था तो आप दीख के मिल लिया। चलो अच्छी बात सै, काम तो करना ही चाहिए। तेरे बाबूजी की तबीयत किसी है इब? बाबूजी तो ठीक है, तो हांडा फेरी करण लग गए। विक्की भाई कित सै? मैं इब आता तो विक्की भाई तै भी मिल जांदा। हाँ ठीक बात सै, आड़े है, घर नै है। आजा चल, रोटी खा के जाइए, कई दिनां में आया है। आजा तो। चल। न्यू है जी, अनिल मेरा बचपन का दोस्त है। ये तो घर नै आ गया, तो मन्नै बेरा पाट गया आपने जाणा है, तो हम घर नै आ गए। अरे, तो लगी बंधी रिश्तेदारी हो जाएगी इब। यो आपने जाणा ए है, किसी चीज की टेंशन कोनी। अर मैं न्यू कहूँ था, अगर इबे भी आपके दिमाग में किमे डिमांड हो ना, तो मन्नै बता दियो, कल नै बालक दुखी नहीं पाणा चाहिए। डिमांड? अरे, के बात, बुतास क्यों रहा है? बोल ले किमे, जमा सुन्ना की बैठ गया। बोलो जी, किमे बात है तो। अरे बता किमे। अनिल यार, उस दीपक ने मैं तो तगड़ा फंसा दिया। दीपक? ओए दीपक, कौन सा? दो नंबरी। वो दलाल वो के? हाँ। अरे वो न्यू यार। न्यू न्यू करना है, 5000 रुपये दे दूंगा। मतलब के बात होगी जी, के बात करो हो तम, दीपक दापक के बोलो हो? इनमें ना जी, वो सै एक टिंगर है, वो निरे दो नंबर के काम करे है, वो छोरी छारी खरीद बेचे है। हाँ तो फिर बेचण दो, आपने के करना उसका? वो इसने पीसे लालच दे के लिया आया। कित लिया आया? आड़े घर ने। म्हारे घर ने लिया आया? हाँ, अपने घर ने लिया आया। मेरे समझ में नहीं आई जी, के घुमा फिरा के बात करा अनिल भाई। अरे विक्की भाई, वो छोरी बेचे खरीदे है। अरे विक्की भाई, के करे यार, इसकी कोई गलती कोनी, साची तो बता दी। गलती कोनी? तै उसके गेल आया किस तरह फिर? जब कोनी सोची तने या बात? अरे विक्की भाई, इसके इसा छो माना के फायदा? पकड़ा तो उसने गया भी। जो करा, इसने साची तो बता दी। मेरी गलती थोड़ी है जी, मैं भी थोड़ा लालच में आ गया था जी। अरे तो लालच में आ गया तो कम से कम तन्ने न्यू तो बेरा है, या भी किसी की भाण बेटी है, कल ने तेरी भाण बेटी गैल यो होगा जबर। अरे विक्की भाई, उसने यो घर कोनी, बहुत घणे घर इसे बर्बाद कर रखे हैं। एक काम कर, इसने छोड़, चल, उसने पकड़ांगे अभी। मैं मानू जी, सबकी भाण बेटी भाण बेटी होया करे, लेकिन उसने गलत काम मेरे तै बहुत करवाए। मन्ने आज शर्मिंदगी महसूस होण लाग रही जी। अनिल भाई, न्यू कोनी काम दे वो, उसने अलग तरीका तै लेवांगे। चल। चल, आजा, तै भी आजा। अरे के बात सै, होगा अपनी? अरे जा तो ला लेने खातर। किसा क बालक सै वो? अरे मनोज तो ठीक सै, लिया वो उसने। बेरा नहीं यार, गोली ना दे दे कदे। चल दीपक। कौन दे गोली? देखां, वो तो टाइम बतावेगा। राम राम जी। राम राम जी। मन्ने न्यू बता, इतनी बड़ी डील करनी थी, तो मेरे ते ही बता देता, लुक के क्यों करे था चुपचाप? तो मन्ने के बेरा था जी, थम भी इंटरेस्ट राखो इसी डीलां में। इंटरेस्ट की के बात करो हो? जब दो चार आने मिलते हो ना, तो कौन इंटरेस्ट कोन रखेगा? अर नू बताओ, कितने रुपये हम डील करी तुमने? इसने डील थोड़ी कहा करें, ये तो टाइम पास करना हो गया। 8 लाख रुपया में बात हुई, बता। बस? और है। बहुत नकली डील करा भाई तू तो। मन्ने बालक देखे, 25 लाख तो अगली पार्टी आराम ते देगी इसा बालक के, बताओ। मन्ने तो फोटो भेजी ना, उससे मन्ने कहा भाई साहब। खड़े हो, खड़े हो। क्यां के 25 लाख रुपया चाहिए तने, हैं? अरे के सांग करवा दिया यो आड़े बुला के? सांग करवा दिया? करवा दिया? क्या चाहे तू? हैं? मेरी बेटी का मोल भला नहीं है। तू हो कौन है? उरे नै आ, तने के सोची थी? हैं? म्हारी भाण बेटी ने तू नुए ले जाएगा? अरे? के हो गया? के सोच, के हो गया? ए बाबू, दूर हो जा। बाबू, इस चीज की गलती कोनी, वा खड़ी मेरी माँ, गलती उसकी है सारी। तू आ रहा। शर्म आई तने? एक औरत हो के तू एक कन्या जा अपने ऊपर। ओ। अरे इतनी निर्दयी क्यूकर हो सको तू? बात तो बता दो, बात के है? बात या है, देखिया, या माँ कहवावै अपने आप में, या बेचण लाग रही थी खुशी ने। के बात है? हमने तो तेरी माँ समझण में कसर कोनी छोड़ी, पर तन्ने ना पाए रंग दिखाए दिए। सौतेली सौतेली होवे है, कदे माँ नहीं बन सकती। या माँ नुआ ना बनी, तेरे मन में इतना पाप है, और वो भी छोरी की खातर। सही तन्ने है। शर्म आनी चाहिए। और यो, ये जिसे दरिंदे, तमने धरती के ऊपर जीवन का कोई हक नहीं सै, समझ गया? डाकण है तू, डाकण है। मन्ने तो न्यू सुण्या था, जामण आली तै पाळण आली बड़ी होवे है, पर तन्ने तो सारे रिश्ते खत्म कर दिए। चुप! अरे आज तक तमने मेरे ते दिया ही के सै? अरे ये मेरी औलाद सै, तू बाप बनण के लायक ना था। न्यू सोच, 4 साल मन्ने अपनी जिंदगी के दे दिए तेरे ते। मैं बाप बनण के लायक कोन्या, फिर ये तो औलाद किसकी सै? ये तू मत बोले, सिर्फ तेरे घर में तेरा बालक नहीं हुआ, मैं क्या कर सकूं इसमें? ये तेरी पहली लुगाई की औलाद सै, मेरी नी। माँ मैं जब बनती, जब अपनी कोख ते पैदा करती। तो तेरी गेल्या ठीक बनी है, भगवान ने सही करया तेरी गेल्या। माँ बनण का सुख तने न्यूए नहीं मिला, क्योंकि तू भीतर तै इतनी काली है। हैं? पर तने शर्म कोनी आई? हैं? अरे, तू कम से कम उसने अपनी बेटी मान लेती, उसने कदे तेरे को अपनी माँ तै कम मानी छोरी ने। मेरे घर का नाश करण वाली सिर्फ तू है, नहीं तो इस जिसे निरभागा का मेरी देह के ऊपर के काम सै? बाबू, इब या बात समझ में आ गई। अर मैं समझाया करता जब, जब तो मैं तमने दुश्मन लाग्या करता, जब कोनी समझ में आई कदे। अरे यार, तो मेरी गलती रहगी मेरा बेटा, या गलती रहगी। आड़े मेरे हाथ कट गए, लेकिन इब मैं सुधर चुका हूँ। इब इसके मारण तै के होगा बाबू? मारण तै के होगा? टाइम होया करे हर चीज का। मैं कह कह मर लिया बाबू, हाथ जोड़ूं, रहण दे, मत पिया कर, संभाल ले अपना घर ने। मैं तो कमाण लिकड़ जाया करता, पर ना, बाबू क्यों मानेगा? बाबू ने स्वाद आ रहा है ना पीण में। सवेरे उठे तो दारू चाहिए, शाम ने घर ने आवे तो दारू चाहिए, ना अपनी लुगाई तै मतलब, ना बालक तै मतलब, ना बेटी तै मतलब। इब क्यों बोल रहा है इतना? कोई जरूरत कोनी बाबू। और रही इसकी बात, इसका तो मैं इसा इलाज कराऊंगा, जिंदगी में कदे यो किसी छोरी कानी देख गया तो इसका सारा कुणबा कांप्या करेगा। एक बात बताऊं बाबू, या सौतेली होके माँ कोनी बन सकी, पर तम म्हारे खुद के बाप होके भी तमने कदे नू कोनी देख्या अक थारे टाबर कुकर है बेटा, तमने क्यां की जरूरत है, क्यां की कोनी। बाबू तने कदे नहीं समझ्या, और आज उसे का नतीजा निकलण लाग रहा है यो। अनिल। ठीक, किते न किते इस बात का जिम्मेदार मैं भी सूं, या पापण नहीं, घटिया मैं भी बहुत घणा हूँ। जै मैं इस नशे के चक्कर में नहीं पड़ता ना, तो आज मन्ने यो दिन नहीं देखना पड़ता। और तू के चुप खड़ी है? चली जा रे तै इस घर में मेरा। लेकिन माँ, विक्की ना बोले अपने मुंह तै, मन्ने नू बता दे बस, तेरे दिमाग में यो फितूर बाड़्या किसने? तेरे दिमाग में यो विचार आया किस तरह? बेटा, ए विमला, कती पागल समझ रही है मन्ने तू। मैं नू चाहूँ छोरी के पीले हाथ नी, बड़ी आला गंडा बंध जावे, सांप भी मर जाए और लाठी भी ना टूटे। इसा ही काम करवाऊंगी, चिंता ना करे। अरे बेबे, पार्टी थोड़ी बढ़िया ढूंढिए। इसा ही काम करवाऊंगी, मेरा छोरा निगाह में सै, मोटे तो रुपये देगा। उसका भी यो काम सै, छोरी खरीदना और आगे बेचना, मोटे पीसे। ठीक सै बेबे। तेरे पे आस सै तो मेरी। हाँ। और नहीं, घर क्यां तै तो कती दुखी हो रही मैं। कती ना दबा, घर के अंदर खींच के ले। ठीक सै, चाय बना लेऊं? ना, बस चाय ना तो रहने दे, घर पी लूंगी। उस दिन बिमला ने मेरे ते खूब बर दिया। बिमला, देखा, अरे दुनिया भर के पाड़ ते वाड़े, अरे उसने भाई भाई पड़वा दिए, बाहण बाहण पड़वा दी, दुरानी जेठानी पड़वा दी, घर के नाश ठा दिए। उस जितनी लपना, उस जितनी लपन जूती धरती के तख्ते पर बीरबानी नहीं देखी सै। बाबू। उसके चक्कर में आ गई ना। मन्ने एक बात बता, मन्ने कोनी मिले प्याण आले? मन्ने बहुत मिले जो पैग बना बना दे, मैं कोनी पीता। हैं? बहुत मिले हैं जो गलत काम करे हैं। इस वर्गे मेरे दोस्त कोनी होंगे? दुनिया भर के हैं, पर मैं तो कोनी उन वर्गा। सब कुछ अपना हाथ में होता है, कोई किसे तै नहीं करवाता। इसने खुद करया है बाबू, नाम बदनाम किसे का कर लो चाहे या। मेरे बाप की तै की, तेरी कमी सै सारी की सारी। बाबू, सारी बात खत्म, चल थाना लेके ना बेटा, मैं घरे जाऊंगी। लेकर चल, मेरे घर में तेरा क्या काम है? मन्ने माफ कर। चाली जा रे, दिखा मत ना।